ले आमा, ले आमा, मीठा मीठा आमा। ए डोकरी ह गिर गे फिसल के, तुमन खा ला दीदी आमा चुचर के। ए दाई वो, दाई वो, दाई वो, आमा ले ना वो। चुप रे टूरा। पैसा उसा नइ हे, अउ आमा खाहूं कहिथस भड़ुआ। आ दाई, ले ना, ले, ले ना वो। ए आमा वाले भैया, कतना किलो लगाए हस आमा ल गा? आमा 100 के डेढ़, अउ लेना होही त ले, नहीं तो फेर मोर थोथना ला देख। फेर हमन कइसे विश्वास करबो तोर आमा मीठ हे कहिके? अरे भाई, मोर आमा मीठ हवय, अउ हवय, कोई शक है क्या? हाँ, हाँ, हमन ला पूरा पूरा शक हे। तोर आमा मीठ नहीं, अम्मट हे। ए भाई करिया ढूस, बेंदरा करथे खीस खीस, अउ तोला विश्वास नहीं हे करिया, त आ ले चीख। हाँ, हाँ, हम बिल्कुल चीखेंगे। बिना चीखे मैं तो चड्डी नहीं लाऊं, मतलब पहिने नहीं लाऊं। त तोर आमा ला कइसे बिना चीखे ले लूं मैं? ले आमा, ले आमा, पक्का पक्का आमा। ये मोर दाई दीदी, ए मोर भांची भांचा, चुचर के खा लो आमा बार बार। एक पइत खाहू अउ बार बार आहू। अउ पैसा नहीं धरे हू ता अपन बाबू में ले मांग के आहू। आहू रे आहू, आमा खा के जाहू। तो चुप तो टूरा। संगवारी हो, जेन जेन ला आमा खाना होही तेन ए स्कैनर में पैसा भेज दूहू, अउ अपन गांव के बाजार में लेके खा लूहू। अउ हाँ संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब कर दो गा। ले आमा, ले आमा, पक्का पक्का आमा। ये खीस बेंदरा खीस, अउ मोर आमा हे बहुत मीठ। आमा ले आमा। ए ठेकला भाई। अबे तोला का होगे बे? तैं काबर करत हस? ए सुन ना ठेकला भाई, मोला खाए बर आमा देबे का? तोर बाबू मोर नाम 1 एकड़ खेत ला कर देना रे, तेन मैं तोला आमा खवाहूं, साले मुतरू। नहीं देत त झन देना रे भाई, फेर मोर बाबू ला काबर बकत हस? तैं मेर ले भाग जा रे सारा मुतरू, बोहनी बट्टा टाइम मा साले दिमाग चाटे लागे हस मोर। मैं तोर दिमाग कहाँ चाटत हंव यार? मैं तो आमा चाटहूं कहत हंव। त ए मेर ले भाग जा रे सारा, नहीं तो फेर मैं अलकरहेच बकबकाइन दूहूं। आमा खवा देना रे भाई, हाँ। एकदम खाएच खाएच के मन करत हे भाई, आधा सीसी टाइप के। खाएच खाएच के मन करत हे, त जा ना तबे, अपन बाबू के जेब ले पैसा चोरा के लाबे, तहां ले खाबे। कालेच्चे मोर बाबू के जेब ले पैसा चोरा के बीड़ी पी दे हंव यार। बीड़ी पी दे हे तब कांदा खा। इसना झन बोलना भाई। हाँ भाई, खवा देना यार। बदला म तैं जेन काम कहिबे ना, तेन काम करहूं यार। मोला छाता ओढ़ा कहिबे त तोला छाता ओढ़ाहूं यार। चुप बे। पानी गिरत हे मार, तेन म तैं मोला छाता ओढ़ाबे। अरे भाई, पानी नहीं गिरत हे त का होगे? घाम तो करत हे। कहूं घाम म तो ठेकली गरम होके फूट जही ता। अरे हाँ यार, तैं सही कहत हस यार, भारी घाम करत हे यार। साले ला पसीना म चड्डी भींग गे यार। त मोर नौकरी ला पक्का समझव यार। देख भाई, मैं तोला रखे बर रखहूं, फेर तैं पैसा उसा मांगबे ना, त मोर कांदा नहीं दे। फोकट में काम करबे त बता। ठेकला भैया, मैं पैसा नहीं मांगत हंव गा। बस तैं ह ना, बीच बीच में ना खाए बर मोला आमा दे दे करबे। ले चल ठीक हे मुतरू, मोरो का नाम लेबे, सरहा गुलगुलहा आमा ल खा लेबे। ठीक हे मुतरू भाई, चलही। अरे दौड़ही भाई। ले चल त, अपन घर ले जा, छाता धर के आ। केवट पारा जाबो बेचे बर। हाँ भाई, तैं इही में खड़े रही, मैं आत हंव। चल ठेकला भाई। चल। अरे ता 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 ता। ले आमा, ले आमा, मीठा मीठा आमा। ए डोकरी ह गिर गे फिसल के, तुमन खा ला दीदी आमा चुचर के। ले आमा ले, देसी आमा आहे। ए आमा वाला आहे टेंशन में, खा ले दाई साय साय पेंशन में। ए दाई वो, दाई वो। काय रे? ए दाई वो, दाई वो, दाई वो, आमा ले ना वो। चुप रे टूरा। पैसा उसा नहीं हे, अउ आमा खाहूं कहिथस भड़ुआ। आ दाई, ले ना, ले, ले ना वो। ले देना डौकी दाई, डोकरी दाई, बिचारा लइका कहत ता। अरे का करबे गुड्डू, पैसा उसा नहीं हे गा। हमर मुख्यमंत्री ह पेंशन देवत हे साय साय, तभो ले बिचारा लइका बर आमा नहीं लेवत हस, बिचारा ह रोवत हे कांय कांय। हाँ गुड्डू, मिले बर तो मिलत हे गा पेंशन। पेंशन मिलत हे त तोला का के टेंशन हे वो? ले दे बिचारा लइका बर आमा। त कतना किलो देवत हस बेटा आमा ला? 100 के डेढ़, अउ लेना होही त ले, नहीं तो फेर मोर थोथना ला देख। ले बर लेतेंव गुड्डू, फेर मोर दांत नहीं हे गा, कामा चाब के खाहूं। मोर आमा हे दाई गुलगुलहा, अउ एला चाबे नहीं परे दाई, तुमन चुचरहू माई पिल्ला। ले त बेटा, 100 के दे दे गा। ये हमू खाबो आमा चुचर के, अउ सेप्टिक खोली म घुसर के। आ ले दाई, तोर आमा। हाँ बेटा, दे। चल रे भरुआ, घर म बइठ के खाबे। आमा खाए बर किल्ली पारत रहेच। ए मजा आ गे रे, मैं तो आमा खाहूं रे, चुचर चुचर के मैं आमा खाहूं। त संगवारी हो, वीडियो म मजा आत होही त देखत का भाई, लाइक मार दव गा, अउ चैनल ला सब्सक्राइब घलक कर दू गा, पोचक के। ले आमा, ले आमा, आमा, पक्का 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 आमा। ये तुमन आमा ले लव दीदी, आमा ले लव ना, 100 के 1.5 किलो आमा ले लव ना। आमा खाव चुचर के, अउ डौकी डौका घर म घुसर के। ले आमा वाले, आमा वाले, आमा वाले। ए आमा वाले, रुक तो गा। बैगन। हाँ, हाँ। ए आमा वाले भैया, कतना किलो लगाए हच आमा ला गा? आमा 100 के 1.5, अउ लेना होही त ले, नहीं तो फेर मोर थोथना ला देख। त तोर आमा ह अम्मट थोरी ना हे गा। अरे भारी मीठ हे वो, शक्कर असन। त मैं कइसे पतियाहूं गा मीठ हे कहिके? बैगन। वइसे तहूं सही कहत हच, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। तोला विश्वास नहीं हे ना वो, त आ ले चीख ले। आम चकम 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 चकम। बढ़िया हे गा। ए गा ठेकला। काय वो? दे ना गा, 100 के दे। आ ले वो। ले गा, जात हंव। अउ आबे एको दिन। हव। ले आमा, ले आमा, ताजा ताजा मीठा मीठा आमा। ए करिया भाई, ओ दे आमा वाला आहे यार। चल ना आमा खाबो। त चल ना त खवाबे यार। फेर मोर पास पइसा नइ हे यार। त वो ह तोर मौसी के डउका हे, जेन तोला फ्री म आमा खवाही। त तैं ह तो मोर बचपन के संगवारी अच यार। चल ना आज तहीं आमा खवा दे। मैं तोला आमा खवाए बर खवा दूं यार। फेर गरीब घर के लइका हंव, बेटा हरंव अपन बाप के, अउ मोर पास चड्डी ले बर पइसा नइ हे, त तोला कहाँ ले खवाहूं आमा रे? गरीब आदमी हन यार, हमन खुदे चारी चुगली करके पेट ला भरथन अपन। फेर तैं आमा खाहूं कहिबे ना, त कुछ जुगाड़ कर दूं। त एतना बेर ले का आमा ला देखहूं कहत हंव, खाहूंचे तो कहत हंव रे मोर भाई। ले चल त रे, मैं तोला आमा खवात हंव। त ए आमा वाला ह तोर मौसी के डउका हे का भाई, जेन तोला फ्री म दिही? चुप सारा, इसना कहिबे ना, त मैं खवाबो नइ करहूं सारा, नहीं तो। ए सॉरी भाई, इसने कहि परेंव यार, मोला क्षमा कर दे यार। चल भाई, मोला आमा खवा दे यार। अबे सारा घुघुआ आंखी के, फ्री म आमा खाए बर ना दिमाग लगाए लगथे। देख, मैं दिखथंव भले करिया, लेकिन मोर पास तीन झन सेटिंग हे, काबर के मोर पास दिमाग हे। ले जल्दी खवा भाई करिया, अब मोला इंतजार नइ होवत हे। ले चल रे। ले आमा, ले आमा, ताजा ताजा आमा। ए आमा वाले ठेकला, का होगे करिया ढूर? तोर आमा मीठ हावय धन अम्मट हे गा? एकदम मीठ हे भाई, शक्कर असन। फेर हमन कइसे विश्वास करबो तोर आमा मीठ हे कहिके? अरे भाई, मोर आमा मीठ हावय अउ हावय, कोई शक है क्या? हाँ, हाँ, हमन ला पूरा पूरा शक हे। तोर आमा मीठ नहीं, अम्मट हे। ए भाई करिया ढूर, बेंदरा करथे खीस खीस, अउ तोला विश्वास नहीं हे करिया, त आ ले चीख। हाँ, हाँ, हम बिल्कुल चीखेंगे। बिना चीखे मैं तो चड्डी नहीं लाऊं, मतलब पहिने नहीं लाऊं। त तोर आमा ला कइसे बिना चीखे ले लूं मैं? त आ ले न त भाई चीख ले यार, मैं मना करत हंव का? आ ले रे, जितना खाना होही ना उतना खा ले, छाती के आत ले। तहले लास्ट म ना अम्मट हे कहि देबे। हाँ भाई, हाँ। आम चकम चकम चकम। कइसे बे, मीठ हावय ना? का फुसका ला मीठ हे, अम्मट तो हावय। कइसे अम्मट होगे यार? मैं तो घर म चीखे रहेंव त मीठ रहिसे। त का हमन झूठ बोलत हन गा? जिंदगी म कभू सच नइ बोले हन, त आज झूठ बोल देबो गा? मोर आमा मीठ हे यार, ले लो भाई। का फुसका ला लिही? अम्मट अम्मट आमा ल बेचत हस अउ ले ले कहिथस। चल रे भाई, मोर निपोर नइ ले एखर से आमा। चल। कइसे बे? फ्री म खाए ला पागेच ना आमा। हाँ भाई। कइसे भाई मुतरू? आमा कइसे अम्मट होगे यार? अम्मट नइ होय भाई, उमन हमला ना इडियट बना के चल दिस। अबे सारा अंग्रेज के औलाद, छत्तीसगढ़ी म बता ना बे। ओ सारा भिखारी मन ना चुतिया बना के फ्री म खा के चल दिस। का? हाँ भाई। जावा रे सारा हो, जिसने मोर आमा ल खाए हो ना रे, उसने पोखू रे सारा हो। त संगवारी हो, ए वीडियो ल इही मेर समाप्त करथन। त संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक कर दू अउ चैनल ला तो भैया सब्सक्राइब कर दू गा।